नमस्कार दोस्तों, ज्ञानवर्धक चुटकुले के साथ में SMG Siwan. एक बार कांई वे दोस्तों, एक बाई जी रे एक बच्चे रे गुड़ खावा री आदत पड़ जाया करे। वो डेली गुड़ खाया करे। जरो वा एक गुरु महाराज पाए बच्चे ने लेने जावे। कोई बात सुणोड़ी ही कि गुरु महाराज झाड़ो देन गुड़ छुड़ाया करे। तो वा बाई जी भी आपरे बच्चे ने लेन उण गुरु महाराज पाए गई। तो गुरु महाराज बाई ने कह्यो कि आप 15 दिन बाद में वापस आना। बाई जी देखियो रे, 15 दिन बाद में आवो रो कह्यो तो आवां भाई, दूजो तो कांई, क्योंकि बच्चे रे गुड़ खावा री आदत हती, तो आदत तो छुड़ावणी हती। 15 दिन विया ने वा बाई जी उण बच्चे ने लेन पासी वठे गी। गुरु महाराज आपरो झाड़ो हतो पल्लो उण बच्चे रे माथे फेरियो। अन कह्यो, बच्चा गुड़ मत खाणा। बाई जी कह्यो के गुरु महाराज, आ बात तो आप वण दिन ही कह देता, आज 15 दिन पहला भी आ बात तो आप बोल देता, बच्चा गुड़ मत खाणा। मैं बड़ी दूर हूँ आगी, अलगी दूर हूँ आई। तो गुरु महाराज पाछो कांई जवाब दियो? गुरु महाराज कह्यो कि बाई जी, आज हूँ 15 दिन पहला मैं खुद है गुड़ खावा रो आदी हतो, मतलब मारे खुद रे गुड़ खावा री लत पड़ी हुई हती और 15 दिनों में मैं गुड़ खावो छोड़ियो और छोड़ने रे बाद में मैं आज थारे बच्चे ने गुड़ खावा रो कह्यो कि बच्चा गुड़ मत खाणा। तो दोस्तों, अण चुटकुले रो सिद्धांत रो भाव होय, निज पर शासन फिर अनुशासन। पहले खुद सुधरो, फिर दूसरों को सुधारो। राम राम सा।